उस्ताद बुखारी जी शायरी असांजे प्यारे दोस्त मोहसिन चांडियो जे नाम कयूं था। उस्ताद चए थो, हिकु त सम्झो न मूं ॿियो ॿुधायो न तूं, दिलि पकी वें करे देरि सां पियो पतो। तुंहिंजे पासे मंझां मां न उथंदुसि मिठा, ही पहाको कॾहिं कोन मञींदुसि मिठा। रांदि छॾिजे रते मेलो छॾिजे मतो, दिलि पकी वें करे देरि सां पियो पतो। वार पंहिंजा विखेरे ककर छांव कर, चार बोसा वसाए थधा साह कर। प्यास ॾाढी लॻी ॾींहुं ॾाढो ततो, दिलि पकी वें करे देरि सां पियो पतो। को जे ॿेड़ो कुननि में अचे थो ॾिसो, तेज़ ओथर में ॿोड़ो लुचे थो ॾिसो। अहिड़ो मूंखे बुखारी विछोड़े वतो, दिलि पकी वें करे देरि सां पियो पतो।